ता चए पियो त कच्चा घर का खावा मथा बरसात आई सजण साईं वरी तुंहिंजी यादि आई। कच्चा घर का खावा मथा बरसात आई सजण साईं वरी तुंहिंजी यादि आई। विसारियां त विसरी नथो दिलि मुंहिंजी खां त निकिरी नथो नकी निंड नेरनि खे नकी आराम आहे। पीआरियो को जानी तूं अहिड़ो जाम आहे। फ़क़ीर अली जे लबनि ते सुबुह शाम तुंहिंजो ई नाम आहे। मिटीअ जा वेठो तो घड़ा ठाहियां पंहिंजे रूह खे वेठो तो रिझायां तोखां सवा रूह रिझे नथो परचायां त घणो तो परचे ई नथो। भुले वाह अहिड़ो जो अची तूं वरी मता मौत मारे वञा न मरी। तुंहिंजी त वई सरी पर मुंहिंजी कान सरी चवे फ़क़ीर अली बस नामे ख़ुदा जो सोना साईं अॼु तूं वरी। हिकु वतन खां विछड़ियासीं ॿियो यार जुदाई कई तूफ़ान घुलियो अहिड़ो यार का बि ख़बर न पई। घर लात वया पटिजी पर पेर बि विया लटिजी अफ़सोस फ़क़ीर अली वे कंध वराए ॾिठमि तूं माण्हू बि विया मटिजी। वाह साईं वाह के था वहे साईं बहार आहे न की गुलनि में गुलगारी न का गुलगार आहे न को सिंधू जे किनारनि ते सुरण आहे न का मोहबत माण्हू में न को मंठार आहे न को कुर्ब माण्हू में न को कलतार आहे न को सचाई माण्हू में न को सचो प्यार आहे। मतिलब जा माण्हू मतिलब जी दुनिया आहे मतिलब जो संसार आहे। फ़क़ीर अली में मतिलब खां सवा न को कंहिंजो यार आहे।